शागिर्द कमजोर न हुजण घुर्जे, ज़हनी तौर ते बि जिस्मानी तौर ते। शागिर्द हरगिज़ इहो न समझे त मता मां हाराए वञा। शागिर्द हरगिज़ इहो न समझे त हू मूंखां ॾाढो आ। शागिर्द हरगिज़ इहो न समझे त आऊं गरीब आहियां। शागिर्द हरगिज़ इहो न समझे त आऊं हीणो आहियां। शागिर्द हरगिज़ इहो न समझे त मूंखां थी कोन सघंदो। शागिर्द हरगिज़ इहो न समझे त आऊं करे कोन थो सघां। शागिर्द हरगिज़ इहो न समझे त आऊं कीअं करे सघंदुसि। शागिर्द हरगिज़ ईअं समझे त फ़क़ति इहो कमु मूंखां थींदो, मूंखे ई करणो आहे ऐं मूंखे ई कामयाब थियणो आहे। यानी हर शइ जेका दारोमदार रखे थी से शागिर्द जी मशीनरी मां रखे थी, जेका हुनजो दिमाग़ आहे। ही वारी जेका शइ आहे शागिर्द खे हिन मां कमु वठणु घुरिजे। अॼु जेको मौज़ू पंहिंजो आहे त शागिर्द खे कीअं हुजणु घुरिजे, शागिर्द छा हुजणु घुरिजे, शागिर्द खे कीअं हुजणु घुरिजे। ॾिठो वञे त असल में शागिर्द आहे छा, शागिर्द जो कमु कहिड़ो आहे, उन खां पोइ ख़बर पवंदी त शागिर्द खे कीअं हुजणु घुरिजे। शागिर्द पंहिंजे कैरियर सां, शागिर्द पंहिंजे मुस्तक़बिल सां, शागिर्द पंहिंजी पढ़ाई सां करप्शन तो कोन थो करे। सब खां पहिरां असांखे इहो सम्झणु ज़रूरी आहे त शागिर्द केरु आहे। हर उहो माण्हू जेको सिखे थो, जेको कंहिं न कंहिं सिखण जी जिस्तजू सां लाॻापियल आहे, जंहिंखे इहा जिस्तजू आहे त कुझु न कुझु सिखे, जंहिंखे वलवलो आहे त कुझु न कुझु करे, तंहिं माण्हू खे पाण चवंदा हू शागिर्द आहे। ठीकु आहे, उनखे चइबो आहे शागिर्द। हाणे हिन दौरे जदीद में ॿियूं तकाज़ाऊं आहिनि त शागिर्द कीअं हुजणु घुरिजे। हर दौर जी पंहिंजी तकाज़ा आहे, हर वक़्त जी पंहिंजी तकाज़ा आहे ऐं हर शहर जी, हर एनवायरमेंट जी पंहिंजी तकाज़ा आहे त शागिर्द कीअं हुजणु घुरिजे। पर जीअं आउं सम्झां थो त शागिर्द बाइख़लाक़, साफ़ सुथरो, शफ़ाफ़ ऐं ज़बरदस्त ज़हन जो माण्हू हुजणु घुरिजे। त शागिर्द हमेशा सिखंदड़ हुजे ऐं हमेशा इहा जुस्तजू रखे त मूंखे कंहिं न कंहिं माहौल मां, कंहिं मजलिस मां, कंहिं गैदरिंग मां, किन ॿिनि दोस्तनि सां मिलण खां पोइ, कंहिं हंधि, कंहिं जॻह ते, कंहिं लाइब्रेरी में, किन उस्तादनि जी मीटिंग सां, किन वॾनि जी मुलाक़ात सां कुझु न कुझु सिखी पवंदुसि। इहो हुजे शागिर्द जी जुस्तजू ऐं इहा शागिर्द जी हिकिड़ी जेका आम गुण आहे लाज़मी हुजणु घुरिजे। ऐं पाण मूं केतिरा ई नौजवान ॾिठा आहिनि जेके कम अज़ कम जेको नशो कनि था, टेक्सटी सोपारी वञनि, त इहे शयूं, ड्रग्स जो इस्तेमालु, मुंशियात जो इस्तेमालु हरगिज़ न करणु घुरिजे। इन्हनि शयुनि खां पासो करणु घुरिजे। इवन की नंढो जेको सिगरेट आहे, इन्हनि जी जेका सोपारी उनखे बि न खाइणु घुरिजे, इनखे न वापराइणु घुरिजे। इन्हनि जो वापराइण सां तव्हांजा ज़हन तबाह थी वञनि। तव्हांजी सिगरेट ते लथायो, सुभाणे कंहिं वरी नशे ते लहंदो, पोइ तव्हांजो आदतूं मटिबियूं, तव्हांजो सोचियूं मटिबियूं, तव्हांजो जॻहियूं मटिबियूं, तव्हांजी संगत मटिबी ऐं इन हिसाब सां समाज सॼो मटिजे पियो। इन लाइ शागिर्द लाइ इहा शइ बि ज़रूरी आहे त शागिर्द खे नशो न करणु घुरिजे, ज़रूरी आहे। सिगरेट हुजे, सोपारी हुजे, पान गुटको हुजे, केतिरा ई शागिर्द मूं ॾिठा आहिनि न, विज़िटिंग कंदा आहियूं, पाण अक्सर दौरा कंदा आहियूं, केतिरा ई शागिर्द केतिरनि ई नशनि में मुब्तला हूंदा आहिनि। घटि में घटि जेको नशो कनि था, जो सिगरेट पीअनि था या सोपारी वग़ैरह इस्तेमालु कनि था, त शागिर्द खे इहे शयूं बि न करणु घुरिजे। ऐं शागिर्द में जेका वॾे में शइ हुजणु घुरिजे, शागिर्द हमेशा ज़हनी तौर ते बि तयारु हुजणु घुरिजे, जिस्मानी तौर ते बि तयारु हुजणु घुरिजे ऐं शागिर्द खे तंदुरुस्त ऐं तवाना थियणु घुरिजे। ऐं शागिर्द खे पंहिंजे मुस्तक़बिल सां गॾोगॾु पंहिंजी सिहत जो ख़्यालु करणु घुरिजे। त आउं केॾी महिल उथां थो, केॾी महिल सुम्हां थो, छा थो खावां, छा नथो कयां, मुंहिंजो मुस्तक़बिल छा आहे। कैरियर जे हवाले सां शागिर्द खे तयारु रहणु घुरिजे। ऐं मोटिवेशन, सिखण जो जोश ऐं जज़्बो, हमेशा सिखण लाइ अॻभरो रहणु घुरिजेसि, हमेशा बा किरदार रहणु घुरिजेसि, हमेशा बाइख़लाक़ रहणु घुरिजेसि, सुठी ज़बान जो इस्तेमालु करणु घुरिजेसि, वॾनि सां ॻाल्हाइण जो ढंग हुजणु घुरिजेसि ऐं किथे कहिड़ो छा ॻाल्हाइणो आहे इहा हुनखे सम्झ हुजणु घुरिजे, या हुनखे अवेयरनेस हुजणु घुरिजे ऐं उनखे इहा ख़बर हुजणु घुरिजे त हिन मुआशिरे में मुंहिंजो किरदारु कहिड़ो आहे, हिन मुआशिरे में मुंहिंजी कंट्रीब्यूशन कहिड़ी आहे। शागिर्द खे सिर्फ़ु इहो न हुजणु घुरिजे त हू पंहिंजे कैरियर ते फोकस करे, पर शागिर्द खे ईअं बि हुजणु घुरिजे त मुंहिंजे समाज में समाजी मसइला कहिड़ा पैदा था थियनि ऐं तिन जो हल कहिड़ो आहे। शागिर्द खे इन्हनि शयुनि ते बि फोकस करणु घुरिजे ऐं इन्हनि शयुनि ते बि पिणु फोकस करणु घुरिजे त असांजे समाज में कहिड़े हंधि, कहिड़ियुनि जॻहियुनि ते करप्शन पई थिए, तालीम जे मामले में या मुंशियात पई आम थिए, उनजे ख़िलाफ़ बीहणो आहे। शागिर्द खे ईअं बि हुजणु घुरिजे ऐं शागिर्द खे ईअं बि हुजणु घुरिजे त हू पंहिंजे ईंदड़ मुस्तक़बिल लाइ तमामु घणो परेशान हुजे त मूंखे अॻिते छा करणो आहे, मुंहिंजो कैरियर पियो तबाह थिए। ठीकु आहे, शागिर्द हमेशा जिस्तजू
ऐं हमेशा हुन में मोटिवेटेड हुजणु घुर्जे। शागिर्द खे हमेशा ज़हन ते रखणु घुर्जे त तूं कमज़ोर न आहीं। मिसाल नवां नवां जोश ऐं जज़्बा खे पैदा करणु घुर्जनि ऐं शागिर्द खे हिकिड़ी ॻाल्हि पंहिंजे ज़हन मां कढणु घुर्जे त बाबा को बि माण्हू का बि शइ अकॉर्डिंग टू योर लाइफ या तव्हांजी जर्नी जे हिसाब सां का बि ॻाल्हि करे थो त उनखे छॾे ॾिजे। ऐं बज़ाते ख़ुदि जंहिं ॻाल्हि खे मञा थो, जेका ॻाल्हि आऊं मञा थो ऐं जंहिं ॻाल्हि खे जेतिरे हद ताईं मूं पढ़ियो आहे, मूं मुशाहिदो कयो आहे, हिकिड़े हंधि मूं पढ़ियो त बहितरीन दुनिया जो बहितरीन में बहितरीन के माण्हू खां बदिलो वठणु, द बेस्टेस्ट रिवेंज इन द वर्ल्ड इज टू बिकम अ सक्सेस। के बि माण्हू खां जेकर तव्हां बहितरीन बदिलो वठणु चाहियो था हिन दुनिया में, बहितरीन बदिलो, त तव्हां उनखे कामयाब थी ॾेखारियो। उन ॻाल्हि ते इन शइ खे अचीव करणो आहे, इन शइ खे सम्झणो आहे त असांखे कामयाब थियणो आहे, पर उम्मीद शागिर्द थियणो आहे। CSS खां वठी करे MD केड थी वियो, लेट थी वियो, EKED थी वियो, पब्लिक सर्विस कमीशन जेके टेस्टूं थियूं, कहिड़े बि क़िस्म जी का बि टेस्ट हुजे या कहिड़े बि हवाले जी का बि अचीवमेंट हुजे, एनी हाउ आई हैव टू बिकम सक्सेस इन दिस फील्ड, एनी हाउ। हिकिड़ो शाइर लिखियो आहे त किरण जे, रहण जे, उथण जे, ठहण जे मरहलनि में आहियूं, किरण जे, रहण जे, उथण जे, ठहण जे मरहलनि में आहियूं। ए ज़िंदगी हिणो भाई मता अञा हौसलनि में आहियूं।